जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त स्वागत हे मोर एक नवा वीडियो म। आज हमन बात करने वाला हन चल हट कोनो देख लिही मूवी के दूसरा दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे म। त संगवारी हो, आप मन ला जान के हैरानी होही कि चल हट कोनो देख लिही मूवी ह दूसरा दिन म कतना कमाई करे हे। जैसा कि मैं आप मन ला कल वीडियो म बताए रहें कि चल हट कोनो देख लिही मूवी ह फर्स्ट डे कलेक्शन करे रहिसे 17,60,000 रुपए, और ये मूवी ह बन के तैयार होए हे लगभग 40 से 45 लाख रुपए म। त संगवारी हो, आप मन ला जान के हैरानी होही कि आज शनिवार के दिन चल हट कोनो देख लिही मूवी ह बॉक्स ऑफिस म धमाकेदार कमाई करिस हे। आज मूवी ह टोटल 21,40,000 के लगभग कमाई करे हे। त संगवारी हो, इसी प्रकार, हाँ, 21,40,000 के लगभग कमाई करे हे आज दूसरा दिन म। त संगवारी हो, इसी प्रकार चल हट कोनो देख लिही मूवी ह सुपर डुपर हिट हो चुके हवय, और ये मूवी ह लगभग 2 दिन म 39-40 लाख कमा लीस। कितना? 39-40 लाख कमा लीस। जी हाँ संगवारी, एकदम सटीक, एकदम एनालाइज करके और जो डाटा आहे ओकर से मैं ये रिपोर्ट, ये डाटा आप मन ला देत हूँ बॉक्स ऑफिस कलेक्शन के, है ना, पूरा 100% सही है जो बोलत हूँ। त संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो ह अच्छा लगिस होही, पसंद आइस होही, त अपन संगी संगवारी मन ला शेयर करा, अपन व्हाट्सएप में स्टेटस डाला और चैनल ला सब्सक्राइब करे ला झन भुलावा। तब तक ले मया दया बनाए रखे संगवारी हो, मिलबो हमन फिर से नवा वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।